नमस्कार, हम विवेक सब के स्वागत करता नहीं अपना यूट्यूब चैनल पे। हम यूट्यूब पे गाना गाइले रहुआ सबके हमार गावल गाना अगर अच्छा लगी तो भाई के चैनल के सब्सक्राइब करब, साथ में कमेंट करब कि नेक्स्ट टाइम कौन गाना आपसे सुने के चाहते हैं। ना गौआ खराब बा ना जवरबा खराब बा ना उमरबा खराब बा ना नजरबा खराब बा कजरबा खराब बा कहजरबा खराब बा कजरबा खराब बा कहजरबा खराब बा एकरे कारण झगड़ाबा चले गली गली में मरबा चले गोलिया तलवारबा चले अरे बुढ़ाओ जवान में लफड़ाबा चले यही के पीछे बजरबा चले ना ओढ़निया खराब बा ना अचरबा खराब बा कजरबा खराब बा कहजरबा खराब बा कजरबा खराब बा कहजरबा खराब बा हमरा से बड़ी खाता भइल ढेर देर बाद पाता भइल कई जगह बाता भइल अरे अब त मिजाज हमर खाटा भइल एकरे कारण बड़ी घाटा भइल ना बिचारबा खराब बा ना सिंगरबा खराब बा कजरबा खराब बा कहजरबा खराब बा कजरबा खराब बा कहजरबा खराब